আরে জল পিয়াসা আছে জল হলে কই আছে এদিকে জল সামনে সামনে জল আছে তাহলে বন্ধু চলে আমি মেয়েদের बैठा हो ठीक है चले আমি না বই ধর कौन हो तुम लोग मेरा दोस्त जब आएगा ना सबको मार डालेगा আমি বসন্তীরে কইছি আমার বন্ধুরে লই আইবো এবারে তোর এই অবস্থা কিটা করে বস বসন্তীরে ধরে লই আও সাম্বা जी सरकार बसंती को लेके आ अभी ले आता हूँ पेश किए थे बसंती नाच बसंती इन कुत्तों के सामने कभी मत नाच पैसे दिए कैसे नाचेगी देखते हैं हम नहीं बसंती कभी नहीं बसंती मत नाच हम भी देखते कैसे नाचेगी हम भी गाना चला देंगे